नमस्कार प्रणाम भैया। हम गायक लवली लक्की एगो बहुत ही बढ़िया गीत लेके आ रहे बानी अपन देश के शान के ऊपर। एकता कपूर जवन वीडियो बनैले बिया उहे पर बा तो हईली सुनी। कभी ठंड में ठुकर कर देख लेना, अरे एकता कपूर कभी ठंड में ठुकर कर देख लेना, कभी तपती धूप में जल कर देख लेना कैसी होती है हिफाजत अपनी मुल्क की। कभी सरहद पर चलकर देख लेना, सरहद पर चल के देख लेना। पूरा देशवा के पूरा देशवा के पूरा देशवा के कोइले फौजी जवान हो एकरा अंदर बाना कोनो लाज संस्कार। बना के वीडियो कइले अपन नाम हो, ई बना के वीडियो कइले अपन नाम हो। पूरा देशवा के कइले बदनाम हो, अपन देशवा के कइले बदनाम हो। सुना देशवा के कइले बदनाम हो। पूरा आर्मी के कैलस बदनाम हो, काहे करतिया ऐसन काम हो। पूरा आर्मी के कैलस बदनाम हो, काहे करतिया ऐसन काम हो। लकी लवली कहताते भैया गिराई दी देशवा के शान हो, गिराई दी देशवा के शान हो। पूरा देशवा के कइले बदनाम हो, अपन देशवा के कइले बदनाम हो। सुना देशवा के कइले बदनाम हो। आज सीमाना पर मरता बे फौजी जवान हो, एकरा अंदर बाना कोनो लाज संस्कार। बना के वीडियो कइले अपन नाम हो, ई बना के वीडियो कइले अपन नाम हो। पूरा देशवा के कइले बदनाम हो, अपन देशवा के कइले बदनाम हो। सुना देशवा के कइले बदनाम हो। रिकॉर्डिंग स्टूडियो संज्ञान फिल्म्स, मोबाइल नंबर 9588103443।